इश्क की हर शाम सुहानी नहीं होती और हर इश्क की कोई कहानी नहीं होती। अरे कुछ तो बात है पूजा जी, वरना इस दीवाना पटेल को तुम्हारे इश्क में दीवानगी नहीं होती। त कइसे लगिस मोर शायरी? अरे वाह, तैं बहुत अच्छा शायरी बोलथस दीवाना पटेल। का बात हे त पूजा, त सुन ना, त एक ठो शायरी अउ बोल देवं का तोर लिए? हाँ, बोल, बोल, बोल दे। पक्का ना? पक्का। त सुन। सुना। गुल को गुलाब बना देंगे और गुलाब को कमल बना देंगे। गुल को गुलाब बना देंगे और गुलाब को कमल बना देंगे। तुम्हारी एक एक अदा को गजल बना देंगे। एक बार बोल दो I love you पूजा जी, इसी जगह एक ताजमहल बना देंगे। वाह, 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 शानदार, अरे वाह, जबरदस्त, जिंदाबाद। अरे वाह, क्या बात है, क्या बात है। त मैं बात ला कंफर्म समझा? कंफर्म? का कंफर्म? वही इलू इलू वाला। इलू इलू? मोर संग इलू इलू करबे? अपन साइज ला देखे से होगा। आज बताओ तो कितना इलू इलू करबे।